रेडिया के बजा। त अपन आदमी का कथे, "वाह, बहुत बड़े कलाकार होगा, ये रेडियो ला हटा दे।" सुनावत हे? नहीं सुना। त एकर में रेडियो झन लगा त ओकर कलाकारी बंद। त कलाकार कोन ए दाई हो? ए आय। जेमे सरस्वती विराजमान हे, ओला रेदबे तब बाजही, त ओकर लिए ए बड़े कलाकार हे रेडियो। तब तमूरा बजात हरि गुण गावत नारद महाराज आकाश मार्ग ले जावत रहे। तब बिधुन में अतेक बजात रहा बेचारा, जावत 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 बहुत दूर निकल गे। कहाँ पहुँच गे? कैलाश पर्वत के तीर में पहुँच गे। नारद महाराज देखे, अरे राम रे, मैं तो कैलाश पर्वत के तीर में आ गेंव, अउ तीर में आए के बाद में कहीं लहुट गे तो भगवान भोलेनाथ बड़ा क्रोधित हो जाही। ऐसे मन में विचार करके सुंदर जो है नारद महाराज कैलाशपति भगवान भोलेनाथ के पास पहुंच गे। त माता पार्वती भगवान भोलेनाथ सुंदर बइठे रहे। तब भोलेनाथ के बइठाई अइसे हे, काम धंधा नइ रहे बिचारा के, बस भभूत लगा के आसन जमा के अउ कंठी ल अइसे गिनत गिनत भगवान के भक्ति में लीन बइठे रहे। माता पार्वती एके झन बइठे रहे बिचारी ह, पथरा म बइठे रहे, रोनिया तापा। माता पार्वती बड़ा उदास रहिथे गा, दुखी रहिथे। अब नारद महाराज जी पहुंच गे कि मैया, नारद जी के सुंदर प्रणाम स्वीकार कर ले। ठक ले देखिस माता पार्वती के, नारद बहुत दिन में आहस बेटा, आ बइठ। सुंदर बइठाय गा, त अपन माता रानी पथरा म बइठे रहे, त नारद महाराज ल कथे के बेटा बइठ जा। नारद महाराज बिचारा के करम फाट गे ददा। अतेक बड़े हिमाचल राज पर्वत राज के यहाँ आहे, अउ एको ठन कुर्सी टेबल नइ हे बइठे के। जंगल झाड़ी में कहाँ रही गा? बस पथरा ढेला बस रखे रहा, कुटिया भगवान जी सुंदर बनाए रहा, वही में व्यतीत करे गा, गुफा तरी खुसरे रहा, बघवा भेड़वा। अब नारद महाराज जी कथे कि मैया, सब कुशल मंगल तो हे ना? नारद महाराज, काला बताओं भई, मोर डहन सब बढ़िया, तोर ला बता। माता पार्वती कथे, काला कुशल ला बताओं भइया, काला मंगल ला बताओं। बस दिन अउ रात बइठे गुनत रहिथों। काबर? मोर संगवारी नइ हे। ये भगवान भोलेनाथ कथस, भोले के दिन भर ना रूमी धमा के बइठे रहिथे, अउ मोला बस सुबह शाम पूजा करना हे अउ बस बइठे रहना हे। दू तीन झन रहतिस त चाहे गोठियातिस बोलतिस। नारद महाराज कथे कि मुनिराज, मैं बड़ा दुख पावत हंव। काबर? ये कहूंचो लेगबेच नइ करे गा, कहाँ घुमाए लेगे नहीं, सैर कराए नइ लेगे, अउ नाना प्रकार के विधि विधान हे देखाए लेगबे नइ करे, बस पथरच में बइठे बइठे जीवन व्यतीत करत रहे। नारद महाराज के बड़ा दुख के बात हे माता, काबर कि घुमाना जरूरी हे दाई हो। 15 महीना दिन हो जही ना तो मइके जाए बर बड़ा ही मन करथे। तो वइसने माता पार्वती सोचथे कि एक दिन, एक दिन भगवान भोलेनाथ तो महूं ल घुमाए ले जाही। तो मानस के सज्जनों, 2 मिनट भगवान के कीर्तन करबो, फिर आगे भगवान की कथा की ओर चलबो। ज्यादा कथा कहबे ना, त कथा के सुनइया नइ हे दाई ददा हो, एकर सुनइया हे। ये जब बाजथे ना, तो मन बड़ा खुश हो जाथे, आनंद हो जाथे, हे ना? त एला ज्यादा सुनबो, कथा कम सुनबो, तब आनंद आही, हे ना? चले।